मूं ॾे त तोखे मूं ॾिठो आहे, मञा थो तो ॾिठो हूंदो पर न ग़फ़लत में ॾिठो हूंदई न धरतीअ सां गदारीअ में, न कूड़नि जी कचारीअ में, न गैरनि जी चोयारीअ में। मगर जे किथे ॾिठो हूंदई, मञा थो हिते ॾिठो हूंदई, हूंदुसि सतनि जे जोड़े में या मलाहनि जे कंहिं होड़े में या कींजर ऐं मनोड़े में। अखियूं बखियूं हूंदियूं कियूं मूं के कयूं हूंदियूं, मुंहिंजे महबूब जोबन खे हुस्न कंहिंजे कुठो हूंदो, मञा थो तो ॾिठो हूंदो, मञा थो तो ॾिठो हूंदो। जे पढ़नि जा पराॾा निगाहुनि जे कपतां उॾाणा नाहिनि, अञा के मोर थर में कयो नाच आहे, अञा सावरनि जा बि माणा नाहिनि, अञा लोक गीतनि जा गमठार जुमला हवाउनि जी मस्ती जो लहजो पुछनि था। वञी चेगिरिन जे सॻिन खे ॿुधायो, अञा ख्वाब कींजर कपनि ते रुलनि था, अञा ख्वाब कींजर कपनि ते रुलनि था।